ਤਨਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਪਿਆਰੀ ਸਾਥ ਸੰਗਤ ਜੀ ਆਓ ਅੱਜ ਆਪਾਂ ਹਾਰਮੋਨੀਅਮ ਤੇ ਸ਼ਬਦ ਸਿੱਖੀਏ ਜੀ ਐਸੀ ਕਿਰਪਾ ਮੋਹੇ ਕਰੋ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਨੋਟੇਸ਼ਨ ਵੀ ਨਾਲ ਦਿੱਤੀ ਜਾਏਗੀ ਜੀ सा दा नी दापा मामा दादा दा नी, नी, नी दा नी दापा मामा ओ पारी सासंग जी हुन आपा इदे ते शब्द लाना सीखिए जी एसी एर पा the

रपा मोहि करो सोई करो सोय पलमान जोम करो सोई प्रभ तुमहि दाति नानके हे प्रभुहि दाते शान्त सा मोयेदरो शान्त सागले मोयेद वाहेगुरु जी का खालसा वाह जी की फतेह